अब देखो संगवारी हो, आप मन हा प्रकृति के मनोरम दृश्य। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। और उम्मीद करथों कि संगवारी हो आप सब झन मस्त हो। आज मैं आप मन ला ले चलथों कपिल धारा, जे हा उड़ीसा के नरसिंहनाथ टेम्पल के जस्ट बगल में पड़थे संगवारी हो। तो आप मन बने रहो कंटिन्यू वीडियो में। अब मैं आप मन ला ले चलथों सीधा कपिल धारा वाटरफॉल। तो संगवारी हो, हमन अभी पहुंच गए हन पाइपमाल, जे हरे नेशनल हाईवे। आप मन देख सकत हो। अउ ये हरे संगवारी हो, राइट साइड में पड़ही आप मन ला नरसिंहनाथ जाए के मेन द्वार, ये दे। तो चलो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू वीडियो में। तो संगवारी हो, मैं अभी पहुंच गए हों नरसिंहनाथ, जेमे अभी हमन जाबो कपिल धारा वाटरफॉल, जे ह अभी 1 किलोमीटर पड़ही। संगवारी हो, आप मन ला ले चलथों कपिल धारा वाटरफॉल, तो बने रहो कंटिन्यू वीडियो में। कपिल धारा में जाए से पहले आप मन ला ये जगह टोल कटवाए ल पड़ही 20 रुपया के। अबे बात चढ़ ही पूरा पहाड़ देख सकत हे। हाँ। संगवारी हो, फाइनली मैं हा पहुंच गए हूँ अभी कपिल धारा, जेमे पहला पर्सन हन आज के, हमन पहली आए हन। अउ यहीं से प्रारंभ होथे संगवारी हो कपिल धारा। अउ चलो चलथन नीचे, आप मन ला ले चलथों। अउ ठंड के दिन हे, बहुत ज्यादा ठंड लगत हे संगी हो। तो संगवारी हो, अब बने रहो कंटिन्यू वीडियो में, आप मन ला ले चलथों ऊपर साइड, जहाँ से कपिल धारा प्रारंभ होथे वहाँ। और बहुत बड़े बड़े चट्टान हे, आप मन देख सकत हो। वहाँ संगवारी हो जो दिखत हे वहीं से प्रारंभ होथे वो देख कपिल धारा हा। अब मैं आप मन ला ले चलथों कपिल धारा के बहुत ही नजदीक, जेमे ये दे भैया अउ मामा जात हे। डर अब बहुत ऊपर आ गे हों, ओकर वजह से थोड़ा से डर लगत हे। वो नीचे में सब आदमी मन हे। अब लगभग हमन बहुत ऊपर चढ़ चुके हन। अउ सामने आप मन पहाड़ ला देख सकत हो। ये सब पेड़ के सहारा में चढ़त हन। थोड़ा से भी पैर अगर फिसल जाही ना संगवारी हो, तब पूरा गए। आप मन देख सकत हो नजारा ला। अउ एमे चढ़े हन संगवारी हो बिना कुछ सहारा के, अउ काफी ऊपर आ चुके हन अभी। ऊपर से संगवारी हो आप मन नीचे के नजारा देखो, ये दे वो दो ठन डोंगरी दिखत आजू बाजू। अउ यही हरे संगवारी हो कपिल धारा, जे यहीं से प्रारंभ होथे। फाइनली ऊपर आ ही चुके हन, एकर बाद अउ नहीं जा सकत सब। यहाँ नरसिंहनाथ आहू तो एक बार यहाँ जरूर से आ जाहू, काबर कि कई झन नहीं जानत एकर बारे में। कपिल धारा नाम हे एकर। तो आप मन अगर आहू संगवारी हो, त अतना ऊपर मत आहू, काबर कि बहुत ज्यादा रिक्स हे एकर ऊपर आए में, अतना दूर का। वो आप मन ला वीडियो दिखात हूँ, वीडियो के माध्यम से आप मन एंजॉय करो। अगर आहू त नीचे से ही आप मन ह देखू, काबर कि बहुत मुश्किल से हमन चढ़े हन। और कपिल धारा के जस्ट साइड में संगवारी हो एक सीढ़ी बने हे, जेमे ऊपर साइड जाए के रास्ता हे कपिल धारा के। तो चलो संगवारी हो, कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ आप मन बर ही इतना मेहनत करके वीडियो बनात हो, नवा नवा जगह लेके जात हो, तो वीडियो संगवारी हो एक लाइक जरूर से कर दो यार, और पूरा देखे करो, स्किप बिल्कुल भी मत करे करो। और अभी संगवारी हो बहुत ज़्यादा ऊपर चढ़ चुके हैं ना, आप मन देख सकत हो नीचे के व्यू ला, यहाँ पास से दिखात हो आप मन ला। ये दे। पूरा पानी तक के जाएगा। हाँ, चलो लेके चलो पानी तक के। ते भैया मन जात हमर मन साथ, अउ एमन पूरा हमन ला ऊपर लेके जाही। ये मन हा संगवारी हो। हाँ, यहीं के निवासी हरे, मतलब यही नरसिंहनाथ। हाँ, एकर मन के डेली का आना जाना है। ओ, अब देखो संगवारी हो, आप मन हा प्रकृति के मनोरम दृश्य। तो संगवारी हो, अभी फाइनली हमन चढ़ चुके हन ऊपर। बहुत ऊपर पहाड़ के। अउ का हालत बहुत खराब हो गई। बहुत खराब हो गया हमर मन के हालत। अउ पानी के बाटल नहीं पकड़े हैं ना, फाइनली पूरा ऊपर चढ़ चुके हैं। अउ कपिल धारा कहाँ है भाई? नीचे जाना पड़ेगा क्या? और पहाड़ है। और कितना दूर है? 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर। और अभी संगवारी हो, लगभग हमन ला अउ जाए ल पड़ही आधा किलोमीटर लगभग, काबर 400 मीटर बोलत हे। और संगवारी हो, अभी बहुत दूर आ चुके हैं पहाड़ के, मतलब जो 400 मीटर बोले रहिस भाई ह, तो 300 मीटर पार कर चुके हैं ना, अउ दूर जाना है बोलत हे रे। ये भैया मन ले चलत हे, यही स्थानिक हरे। और हमन संगवारी हो, जंगल के सबसे ऊपरी छोर में चढ़ चुके हैं अभी। और जो पहाड़ गिरत हे कपिल धारा, वहू यही से गिरत रहिस संगवारी हो वहाँ। और हमन पूरा ऊपर तक जाथन, जहाँ से वो झरना गिरथे, तेला आप मन भी नहीं देखे हो वीडियो में, बट मैं आप मन ला दिखाहूँ आज कि कहाँ से कपिल धारा गिरत तेला। त बने रहो संगवारी हो कंटिन्यू वीडियो में। और संगवारी हो, हम नरसिंहनाथ मंदिर से लगभग 1000 फीट ऊपर आ गए हैं न जी, लगभग 1000 फीट हो गइस होही नहीं भैया। और ये दे सब भैया मन थिरात हे हमर मन साथ साथ। और नीचे आप मन खाई ल देखो, काफी डिफिकल्ट है। और आप मन संगवारी हो, यहाँ कभी भी आए के कोशिश मत करहू, वहीं से जहाँ से कपिल धारा दिखथे ना, वहीं दिखाई देथे, वहीं से रिटर्न हो जहू, यहाँ कभी मत आहू। अगर तुमन ला यहाँ नज़ारा देखना नहीं तो मोर यूट्यूब चैनल में जाके ही देख लूहू। हाँ, काबर कि बहुत ज़्यादा डिफिकल्ट है, बहुत ही ज़्यादा। वो झरना दिखत कपिल धारा, ये कपिल धारा जो बहत हे, और यही ऊपर चढ़े बर पड़ही, देख सकत हो आप मन हा, दोस्त मन जात। और अब मोला लगत संगवारी हो, हमन काफी नजदीक आने ही वाला हन, काबर कि ये दे सब कपिल धारा दिखत हे। ये दृश्य ला आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, कपिल धारा जहाँ से निकले हे, वहाँ ये ऊपर साइड से निकले हे, बट भाई मन हा पूरा ऊपर तक नहीं जान बोलत हे। और यही मन जातिस त हमन भी हिम्मत करतेन आगे जाए के, बट ये मन हा यही से एंड करत हे। तो आप मन ला ले चलथों, ये दे ही, ये भैया मन गे हे वहीं। हाँ, अउ ये हरे संगवारी हो लास्ट छोर, मतलब वो नीचे हे, ओकर बाद अउ ऊपर वाला जो पहाड़ में चढ़े हन, अभी लगभग बहुत ज़्यादा ऊपर चढ़े हन, वहीं से व्यू हे यहाँ। अउ ऊपर भी हे संगवारी हो, जेला नेक्स्ट बार अउ आहूँ त कवर करहूँ, त आप मन ला एकर व्यू दिखाथों पास में जाके नीचे। फाइनली आ चुके हों संगवारी हो कपिल धारा के लास्ट व्यू, ये दे नीचे, जेमे आप मन देख सकथो, यहीं से प्रारंभ होथे। अउ नीचे में एक ठो आप मन ला दिखाए हों, ओकर जस्ट ऊपर में पड़ही ये आप मन ला, बट यहाँ तक आए में आप मन ला बहुत ज़्यादा दिक्कत के सामना करना पड़ही। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, यही हरे कपिल धारा। और भैया, यहाँ ऊपर तक जो घाटी है, कितना घाटी है यहाँ, पहाड़ कितना पार करना पड़ता है? 12 पहाड़। उधर गांव है पास। और पहाड़ के ऊपर में गांव होगा नीचे पे। हाँ, त भैया ह लास्ट में दे एक झन अउ भैया मिलिस संगवारी हो, जे ह बतात हे कि सबसे ऊपरी छोर में जाबो ना, त हमन ला लगभग 12 पहाड़ पार करे ल पड़ही। अउ हमन ह ऐसे तैसे करके छः सात पहाड़ पार करे रहेन ना भैया। आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो बस यहीं एंड करथन, अउ मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। और मोर वीडियो के माध्यम से आप मन ला थोड़ा से भी जानकारी मिलिस होही, त प्लीज वीडियो ला एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दू। त बाय बाय संगवारी हो।